दिसदा उजाड़ जी साईं दे प्यारे वाजों दिसदा उजाड़ जी साईं दे प्यारे वाजों उजाड़ है साईं दे प्यारे वाजों दिसदा उजाड़ जी साईं दे प्यारे वाजों प्यारे वचों साईं दे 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 प्यारे वचों दिसदा उजाड़ है साईं दे प्यारे वचों दिसदा उजाड़ है साईं दे प्यारे वचों कबीर जय जय हो फिरियो कोट थार न ठाए इक राम स्नेही वारा उजड़ मेरे पाए उजाड़ है एक प्रभु दे नाम दे जिहड़े रसीए ने जे ओ ना संसार च मिलन संसार दे विच भी अलग अलग व्यापारी ने अलग अलग समान खरीदते ने अलग अलग सुभा ने सुभावा मुताबक दुनिया लग्या करती है हरेक नूं कोई दुनिया बड़ी चंगी लगती है किसी नूं माड़ी लगती है किसी नूं किस तरह लगती है कोई इंसान यही झाक च रहिंदा है कोई मैनू इस तरह मिले कांग्रेस वाले कहिंदे साडे नूं वोटां पाउण अकाली कहिंदे सानूं वोटां पाउण नाम जपण वाले कहिंदे वी साडे नाल बैठ क्योंकि नाम जपण वाला ही मिल जावे आपां इकट्ठे हो के नाम जपिया करिए हर एक जिहदे विच लगन है वो अपनी लगन नूं बधाउंदा है जे शुभ लगन ये बन जाए प्रभु की भगती दे नाल गुरु जी कहिंदे पंडित सूर सतरपत राजा भगत बराबर और ना कोई कहिंदे जिन्ने भी ये वड्डे वड्डे असीं देखदे आं जिन्हों भगती की लगन लग गई वह सब तो वड्डा है संसार दे विच ये गुरु नानक ने सानू वस्तु दित्ती है सो ख्याल लेके आओ गुरु नानक देव महाराज उस प्रेमी नूं जद पुछदे ने उन्हें दस्या मेरे मन दे विच भय भय तां हो गया डराउणी प्रेम हो गया जिहड़ा प्रेम दे नाल कोई कार्ज करदे आं गुरु जी कहिंदे गावीए सुणीए मन रखीए भाओ दुख पर हर सुख कर लै जाए कहने प्रेम दे नाल गुरबाणी गाई हुई कीर्तन करिया होया पाठ करिया होया कीर्तन सरवण करिया होया जिहड़ा है ये साडा मानो दरगाह दे विच ये सारा लिंक जुड़दा है ये मंजूर हुंदा है सो ऐसे तरह ही भगत फरीद जी
ਆਪਦੇ ਮੁਰਸ਼ਦ ਦਾ 36 ਸਾਲ ਤਪੱਸਿਆ ਕੀਤੀ। 37 ਸਾਲ ਤਪੱਸਿਆ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਦੇ ਮੁਰਸ਼ਦ ਦੀ ਸੇਵਾ ਵਿੱਚ ਲੱਗੇ। ਜਦੋਂ ਸੇਵਾ ਵਿੱਚ ਲੱਗੇ ਤਾਂ ਇੱਕ ਦਿਨ ਅਚਾਨਕ ਬਰਸਾਤ ਹੋਈ। ਬਰਸਾਤ ਹੋਣ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸੋਚਿਆ ਵੀ ਬਰਸਾਤ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਵੇਂ ਜਾਵਾਂ, ਜੇ ਜਾਵਾਂਗਾ ਤਾਂ ਇਹ ਬਰਸਾਤ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਤੇ ਵੀ ਸਲਿੱਪ ਕਰਕੇ ਡਿੱਗ ਸਕਦਾ ਹੈ, ਕੱਪੜੇ ਖਰਾਬ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ, ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਵਿਚਾਰ ਨੇ। ਗਲੀਆਂ ਚਿੱਕੜ ਦੂਰ ਘਰ ਨਾਲ ਪਿਆਰੇ ਨੇ, ਚਲਾਂ ਤਾਂ ਭਿੱਜੈ ਕੰਬਲੀ ਰਾਹਾਂ ਤਾਂ ਟੁੱਟੇ ਨੇ। ਕਹਿੰਦੇ ਦੂਰ ਘਰ ਹੈ, ਗਲੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਚਿੱਕੜ ਘਰ ਹੈ। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਨਾਲ ਸੁਰਤ ਜੋੜਦੇ ਹਾਂ ਉਸ ਵੇਲੇ ਗਲੀਆਂ ਚਿੱਕੜ ਕੀ ਹੈ, ਸਾਡੀਆਂ ਅੱਖਾਂ ਰਾਹੀਂ ਕਈ ਬੁਰੇ ਵਿਚਾਰ ਦੇਖ ਲਏ, ਕੰਨਾਂ ਰਾਹੀਂ ਗੱਲਾਂ ਗਲਤ ਸੁਣ ਲਈਆਂ ਅਤੇ ਜੀਭ ਦੇ ਨਾਲ ਸਵਾਦ ਗਲਤ ਲਾ ਲਏ, ਜਿਹੜੀਆਂ ਇਹ ਅੰਦਰ ਇਹ ਜਿਹੜੇ ਹਿਰਦੇ ਦੇ ਦੁਆਰ ਨੇ ਇਹਨਾਂ ਰਾਹੀਂ ਗੰਦਗੀ ਚਲੀ ਗਈ। ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਨਾਮ ਤੱਕ ਕਿਵੇਂ ਪਹੁੰਚ ਸਕਦਾ ਹੈ? ਗਲੀਆਂ ਚਿੱਕੜ ਦੂਰ ਘਰ ਨਾਲ ਪਿਆਰੇ ਨੇ, ਚਲਾਂ ਤਾਂ ਭਿੱਜੈ ਕੰਬਲੀ ਰਾਹਾਂ ਤਾਂ ਟੁੱਟੇ ਨੇ। ਬਾਸ਼ਨਾਵਾਂ ਦੀ ਕੰਬਲੀ ਹੈ ਮੋਢਿਆਂ 'ਤੇ ਲਈ ਹੋਈ, ਆਹ ਮੇਰਾ ਪੂਰਾ ਹੋ ਜਾਵੇ, ਆਹ ਪੂਰਾ ਹੋ ਜਾਵੇ, ਉਹ ਭਿੱਜੀ ਪਈ ਹੈ। ਜੇ ਉਹ ਮੋਢਿਆਂ ਤੋਂ ਲਾਹੂ ਤਾਂ ਹੀ ਅੱਗੇ ਤੁਰੇਗਾ। ਅਖੀਰ ਨੂੰ ਬਾਸ਼ਨਾਵਾਂ ਪੂਰੀਆਂ ਪਰੇ ਕਰਕੇ ਕਹਿੰਦਾ, ਭੀਜੋ ਸੀ ਜੋ ਕੰਬਲੀ ਅਲੋ ਵਰਸੇ ਮੇ ਹੋ, ਜਾਏ ਮਿਲਾ ਤਾਂ ਸੱਜਣਾ ਮੇਰਾ ਟੁੱਟੇ ਨਾ ਹੀ ਨੇ ਹੋ। ਕਹਿੰਦਾ ਮੇਰਾ ਪਿਆਰ 'ਚ ਨਾ ਫਰਕ ਪਵੇ, ਜਿਹੜਾ ਵੀ ਕੁਛ ਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਪਰ ਮੇਰੀ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਨਾਲ ਨਿਭ ਜਾਵੇ। ਸੋ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਇੱਕ ਇਹ ਪਿਆਰ ਦੀ ਦਿਸ਼ਾ ਹੈ। ਸੋ ਇੱਧਰ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਨੂੰ ਪ੍ਰੇਮੀ ਕਹਿੰਦਾ, ਮਹਾਰਾਜ ਮੇਰੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਭੈ ਪੈਦਾ ਹੋ ਗਿਆ। ਜਿਸ ਦੇ ਇਨਸਾਨ ਦੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਭੈ ਪੈਦਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਆਪਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਦਲ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਇੱਕ ਨਾਨੂੰ ਸੋਝੀ ਆ ਗਈ ਹੈ, ਇੱਕ ਨਾਨੂੰ ਸੋਝੀ ਆ ਗਈ ਹੈ, ਇੱਕ ਫਿਰਦੇ ਬੇਪਰਵਾਹ ਇੱਕ ਨਾਨੂੰ ਸੋਝੀ ਆ ਗਈ ਹੈ, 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 ਸੋਝੀ ਆ ਗਈ ਹੈ, ਇੱਕ ਨਾਨੂੰ ਸੋਝੀ ਆ ਗਈ ਹੈ, ਫਰੀਦਾ ਮੋਤੇ ਦਾ ਬੰਨਾ ਐਵੇਂ ਦਿਸੈ ਜਿਉਂ ਦਰਿਆਵੇ ਢਾਹ, ਅੱਗੇ ਦੋਜਕ ਤਪਿਆ ਸੁਣੀ ਦਾ ਹੋਲ ਪਵੇ ਕਾਹ, ਇੱਕ ਨਾਨੂੰ ਸਭ ਸੋਝੀ ਆਏ, ਇੱਕ ਫਿਰਦੇ ਪੇ ਪਰਵਾਹ। ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਉਸ ਦੀ ਸਾਰੀ ਵਿੱਥਿਆ ਸੁਣ ਕੇ ਇਹ ਵਚਨ ਕੀਤਾ। ਕਹਿੰਦੇ ਭਚੰਗੀਆ ਤੇਰਾ ਨਾਮ ਕੀ ਹੈ? ਕਹਿੰਦਾ ਮੇਰਾ ਨਾਮ ਬੁੜਾ ਹੈ। ਕਹਿੰਦੇ ਜੇ ਤੈਨੂੰ ਇੰਨਾ ਗਿਆਨ ਹੈ ਵੀ ਆਹ ਜਿਹੜਾ ਕੁਛ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕੋਈ ਨਾਲ ਨਹੀਂ ਜਾਣਾ, ਅਸਲੀਅਤ ਰਸਤਾ ਇਹੀ ਹੈ, ਫਿਰ ਤੂੰ ਇੱਧਰੋਂ ਛੱਡ ਕੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਚੱਲ। ਫਿਰ ਉਸ ਵੇਲੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਬਾਬਾ ਬੁੱਢਾ ਜੀ ਰੱਖਿਆ ਗਿਆ। ਸੋ ਤਾਂ ਕਰਕੇ ਇਹ ਜਿਸ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਸੋਝੀ ਪੈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਉਹ ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਤਬਦੀਲ ਕਰ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਧੰਨ ਸੰਤ ਮਹਾਰਾਜ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਵਿਰਕਤ
आप जिहड़े शौक खेतीबाड़ी दे रखदे नाल नाल अथलीट सन, पहला फौज दे विच फिर पटियाले रह के आप जी ने 3 मील दे विच बैस्टन वाच घड़ी नहरू तो जदों फस्ट आए ने कलकत्ते ते उत्थे आप जी ने यह इनाम प्राप्त किए। होर तो पता ही रायपुर गुजर दाल दियाँ तो पटियाले जिन्नियाँ गेमां होईयां सब दे विच फस्ट आउंदे रहे। जदों महापुरश राड़े साहब वालिआं दे दर्शन होए एकदम कहण लगे भाई मेरा कोई नहीं, मैं तो सब दे कीरतपुर साहब फुल पाया, हुण मैं कल्ला राड़े साहब वाले महाराज दा हाँ। जे कोई मेरे को दुनिया की गल करेगा तो मैं उहदे मत्थे नहीं लगना, जिहड़ा कोई हजूर पातशाह राड़ा साहब वालिआं दी गल करेगा मेरा वह मित्र है। आप जी ने इउं वचन करके इस पासे अपने जीवन नूं लाउणा कीता। गुरु जी भी गुरबाणी च गुरु अर्जन देव महाराज फरमान करते ने, करो विनंती सुनो मेरे मीता, संत टहल की वेला इहां खाट चलो हर लाहा आगे वसन सुहेला। सो उन्हां महापुरशां की याद दे विच आपां सारे एकत्र होए हाँ। सो हुण समां जात नहीं हुंदा, पहले आनंद साहब दे पाठ जुड़ांगे फिर गुरसोत्र विच गज वज के बोलियो अरदास हुकमनामा। गुरु महाराज नूं वधाईगी दे के फिर आपने जल पाणी छक के कृपा करिया करो। अगली वार नूं टाइम साडा यही हुंदा तकरीबन 11 to 1 PM तक, मैं 12 PM लगदा 12:15 पर तुहाडे इत्थे असूल है जिन्ना टाइम असीं भोग नहीं पाउंदे तुसीं ने आई तुरे जाणा आई तुरे जाणा। जिहड़ा सत्संग दा मतलब हुंदा है कोई बैठ के जे गल सुणांगे तां ही उहदा अगे फर्क पवेगा, फिर ही उहदा असीं अगे कोशिश करांगे वी इह की सिस्टम है। तां कोशिश करिया करो, इह जरूरी नहीं गा आ 14 January पक्की है, इह थोड़ा हुण किसे ने याद करवाउणी है। जे तुसीं इस रस्ते दे व्यापारी हो आप ही मिलो, कहण कहाउण वाली तां कोई गल नहीं हुंदी वी किसे ने कहा ना कहा। असीं तां उत्थे मेरा कहण दा मतलब इह है जिहड़े नाम जपदे ने असीं कोलों दिहाड़ी वी देण नूं तैयार हुंदे आ वी भाई तूं दिहाड़ी दे ला आपदी जिहड़ी बाहरों बणदी है तैनूं उस मुताबक तूं, पर इह कम कर ला क्योंकि नाम जिहड़ा है हर एक इंसान दे वोटां वाले पैसे पिछे बरीदे फिरदे ने वोटां। असीं आपदी इह गुरु नानक दे दर दी नौकरी करदे आ, ये तां करके लाभ सानू समय की कदर करनी चाहीदी है। हरेक साल ना करिया करो भी भोग वेले तक ही आई जाना आई जाना आई जाना, बैठना भी सीखो जे आ गए चलो बाद चो गए तो पिछे बैठ जाओ मत्था बाद टेक लो, ये फिर जिन्हें बैठे ने वो तो टेक जाना। जो असी आई जाई जावे तो सांस नहीं बनने मत्था टेकना तो वो ही है सारा कुछ।